कर्मफलेषु जुष्टां दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतरसितरसे नमः। अग्ने त्वं पारयानव्य अस्मान् स्वस्तिभिरधिदुर्गाणि विश्वाः। पूश्च पृथिवी बहुलान उर्वी भवातोकाय तनयाय संयोः। विश्वानिनो दुर्गः जातवेदसिन्धुन्ननाभादुरितादिवर्षि। अग्ने अत्रिवन्मनसा गृणानोऽस्माकं बोध्यविता तनूनाम्। पृतनाजितगुं सहमानमुग्रमग्निगुं हुवेम परमस्तदस्तात्। स नः परुषदिति दुर्गाणि विश्वाक्षामद्देवो अतिदुरितातिग्निः। प्रत्नोषिकमीढ्यो अध्वरेषु सनाश्च होता न वियत्ससत्सीं। स्वाञ्चा आग्ने तनुवं पिप्रयस्मा शुभ्यं च सौभगमा यजस्व। गोभिञ्जुष्टमैजो निषिक्तं तवेन्द्रविष्णोरनुसञ्चरेम। नागस्य पृष्ठमभिसंवसानो वैष्णवीं लोकैहमादयन्ताम्। कात्यायनाय विद्महे कन्याकुमारि धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात्।